तखतपुर ले बिलासपुर मुख्य रोड म मोक्ष तीर तेज रफ्तार अनियंत्रित ट्रक ह मैजिक गाड़ी ल ठोकर मार दिहिस, जेमा मैजिक म सवार पूर्व सांसद लखनलाल साहू के भतीजा सहित चार लोगन के मौत हो गे हे। तीन ह मौका म ही दम तोड़ दिहिस, जबकि एक के मौत सामुदायिक स्वास्थ्य केंद्र ले जावत समय होइस। घटना रात लगभग 11 बजे के आसपास के बताए जावत हे। ट्रक चालक मौका ले फरार हो गए हे। हादसा म मृतक महेश साहू फरहदा, जेन ह पूर्व बिलासपुर सांसद लखनलाल साहू के भतीजा आय। अन्य मृतक म भुनेश्वर साहू निवासी अमोरा परसा कांपा, ओम प्रकाश वर्मा कड़ार, रघुवीर साहू निवासी कुली लुथरा के रूप म पहचान होइस, जेकर शव के पंचनामा करके पोस्टमार्टम होए के बाद शव उंखर परिजन ल सौंप दिए गइस। उहें, ट्रक चालक मौका ले फरार हे। पुलिस ह आरोपी ट्रक चालक के खिलाफ मामला दर्ज कर ओखर तलाश शुरू कर दिए हे। ट्रक चालक ने तेज एवं लापरवाही चलाते हुए टाटा मैजिक जो मालवाहक है, उसमें बैठे सवार थे, उसको ठोकर मारा, जिसमें से चार व्यक्ति की डेथ हो गई है, मृतकों का नाम है भुवनेश्वर साहू, ओम प्रकाश वर्मा, महेश साहू, रघुवीर साहू। ये चारों का मर्ग पंचायतनामा कार्रवाई की गई है और पीएम जारी है। आरोपी चालक के विरुद्ध में धारा 304A का मामला दर्ज कर ली गई है। आरोपी की तलाश की जा रही है। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।